करना हे। वो समाज के साथ अत्याचार होथे, अगला समाज वाला कथे मोला ओकर से का मतलब हे। वो राजनीतिक पार्टी में छत्तीसगढ़िया मन के साथ जो अंदर जाके कार्रवाई किए जाथे, दूसरा राजनीतिक पार्टी के छत्तीसगढ़िया जाथे, भले होय, हमला का करना हे। छत्तीसगढ़िया मन टांग खींचे ला छोड़ के हाथ खींचे ला सीखना हे अउ छत्तीसगढ़िया मन ला आगू बढ़ाना हे। छत्तीसगढ़ के संस्कृति अभी 20 बछर के नोहे, हमन ला पुस्तक में पढ़थन अउ जानकारी में मिलथे, छत्तीसगढ़ के राज के स्थापना होय 20 बछर होइस हे। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहूं, सैकड़ों सालों के इतिहास हे छत्तीसगढ़ के संस्कृति सभ्यता, यहाँ के बोली भाखा, तीज तिहार के अलग पहचान बरसों से चले आवत। छत्तीसगढ़ राज के दर्जा भले मिले 20 साल होगे, लेकिन हमर आदिकाल के संस्कृति, आदि संस्कृति, छत्तीसगढ़िया संस्कृति। हमर सियान मन देखिन, लगातार छत्तीसगढ़िया मन के उपेक्षा होथे। राजनीतिक क्षेत्र में देखिन, रोजगार के क्षेत्र में देखिन, व्यापार के क्षेत्र में देखिन, यहाँ तक के अपन घर दुआर में देखिन, आज छत्तीसगढ़िया मन शोषित, पीड़ित। छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में रखे गए हे। लगातार छत्तीसगढ़िया मन से अनाचार अत्याचार होथे, लेकिन छत्तीसगढ़िया समाज में लड़ाई कोन लड़ही? ये विषय सामने आइस का एकर लड़ाई पइनका लड़ही, एकर लड़ाई सतनामी लड़ही, एकर लड़ाई साहू लड़ही, बामन लड़ही, ठाकुर लड़ही, कोन लड़ही? तो जम्मो समाज मन संघर के चिंतन करिन, मनन करिन, हमर 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया आज शोषित हे, लेकिन काबर, काबर के एक नहीं। तो सबसे पहले छत्तीसगढ़िया क्रांति सेना नारा दे, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। अउ जम्मो जात के संगवारी मन मिलके एक संगठन में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ अपन बोली, भाखा, संस्कृति, अपन रोजी रोजगार, व्यापार अउ अपन छत्तीसगढ़िया समाज ला आगू बढ़ाए के किरिया खाइन। अब एक काम में निकल गए छत्तीसगढ़िया क्रांति सेना, एमा रोड़ा कोन हे? हमर छत्तीसगढ़िया टंगिया के बेट, अउ ये बाहरी परदेसिया, जो मन छत्तीसगढ़ के जल, जंगल, जमीन, खनिज, एला शोषित करके आज माल अटारी निकाल रहे, अरबपति, करोड़पति, बड़े बड़े संपत्ति के, अथाह संपत्ति के मालिक बन गए। अथाह संपत्ति के मालिक बन के यहाँ के छत्तीसगढ़िया मन ला भुलवार के, दुलार के, अउ दारू मंद महुआ मा भुलवार के राजनीतिक सत्ता ला हमर हथिया ले। राजनीतिक सत्ता ला हथियाए तो हमर यहाँ के जो संपत्ति हे, खजाना हे, हमर यहाँ कोयला हे, लोहा हे, बॉक्साइट हे, एल्यूमिनियम हे, ये सारा क्षेत्र में बड़े बड़े कंपनी खोल के, बड़े बड़े ठेकेदार बन के अपन बाहर के, उत्तर प्रदेश के, बिहार के, झारखंड के, ये सारा जगह के मजदूर मन ला ला के, अपन भाई मन ला के यहाँ भर दे। हमर जमीन गए, हमर संपदा गए, हमर बोली भाखा संस्कृति नंदाय के कगार में आथे। एकर लड़ाई कोन लड़ही? एकर लड़ाई हम सब मिलके लड़बो। जात पात के विदाई करके एक जात छत्तीसगढ़िया जात बन के हमें लड़ाई ले लड़बो। ये लड़ाई में बहुत सारा विघ्न बाधा आई। हमर सैकड़ों सेनानी मन के ऊपर आज बहुत सारा फर्जी एफआईआर हे। हमर बहुत से सेनानी मन जेल काटे, आज बहुत झी बरी भी हे, बहुत झी अभी भी जेल काटत हे। एकर से पहली बड़े आंदोलन रायपुर के कोल्लर में, वहां के छत्तीसगढ़िया भाई बंधु मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नेतृत्व में लड़िन। वहां जम्मो बाहरी परदेसिया बिहारी मन ला लान लान के फैक्ट्री में भरत जात रहिसे अउ छत्तीसगढ़िया दीदी बहिनी मन के साथ अत्याचार होत रहिसे, छेड़खानी होत रहिसे, ओमन ला प्रताड़ित किए जात रहिसे, भगाए जात रहिसे। तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना जम्मो छत्तीसगढ़िया मन संग जुर मिलके जोरदार लड़ाई लड़िस। अउ अपन हक अधिकार ला नंगाइस। लेकिन ये दोगला शासन प्रशासन अइसे परदेसिया बना के संपत्ति ला जो ग्रहण करके बैठ गे कुंडली मार के छत्तीसगढ़ मा, ओमन के पैसा के दम मा बूता करथे, दलाली खा के बूता करथे। आज कल के डेट मा हमर चार छत्तीसगढ़िया सेनानी भाई मन के ऊपर एफआईआर दर्ज होइस, अउ ओमन आज जेल अंदर चल दे। ओ सेनानी भाई मन ला भी मैं नमन करना चाहत हूँ कि दबंगई से अपन क्षेत्र के आवाज उठाइस, अपन बात ला रखिस। हमन लगभग 2 बछर पहिली दीपका म आंदोलन करेन, वहां के क्षेत्र के लोकल छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार, बाहरी परदेसिया मन आके वहां रोजी रोजगार करत हे, बाहरी कंपनी आके वहां रोजगारी करत हे, ठेकेदारी करत हे, कंपनी चलाथे अउ बाहरी मजदूर मन ला रख के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के साथ मन के शोषण अनाचार करत हे। ओकर लड़ाई लड़ेन, ओमा हमर सात आठ पदाधिकारी मन के ऊपर एफआईआर होइस, 4 दिन हमन जेल गेन, 32 दिन जेल काटेन। काबर? छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर। आज हमर कुसमुंडा मा जम्मो मजदूर भाई मन सकलाय हे, अउ ओमन के नेतृत्व मा अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अगुवाई मा आज छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के स्थापना होइस। आप मन ला बताना चाहूं कि ये छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के स्थापना करे बर हमन ला न जाने कतना जगह बात करेन, आवेदन करेन, निवेदन करेन, गोड़े पैलगी करेन। काबर के छत्तीसगढ़िया मन के स्वभाव हे, हमन आवेदन निवेदन करथन, हमन सद्भाव से बात करथन, लेकिन हमर ना एसईसीएल मानिस, ना प्रबंधन मानिस। ये क्षेत्र के बाहरी परदेसिया बिहारी गुंडा अउ बाहरी परदेसिया मन ला बहुत भरभरी होइस, ये जमीन ला कब्जा करे के बहुत कोशिश करिस, प्रयास करिस, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जम्मो छत्तीसगढ़िया मन जुर मिल के ये विचार करेन कि यहाँ क्षेत्र मा पूर्वांचल समिति मा बड़े-बड़े जमीन हे, छठ घाट हे, दुनिया भर के मंदिर मस्जिद बन चुके हे परदेसिया मन के, लेकिन छत्तीसगढ़िया मन के एक ठो चौक चौराहा क्षेत्र मा अइसे कोई जगह नहीं हे जेकर जम्मो छत्तीसगढ़िया समाज जुर मिल करके एक संघरे पूजा पाठ कर सके, अपन तीज तिहार ला मान सके। तो जम्मो हमर मजदूर भाई अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये निर्णय ले हे कि ये जगह ला परदेसिया मन से संरक्षित करबो अउ ये जगह हमन छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के स्थापना करबो अउ ये जगह ला इतिहास में हमन नाम दर्ज करवाबो, अइसे हमन बीड़ा उठाए। एसईसीएल प्रबंधन से दबाव आइस, पुलिस प्रशासन से दबाव आइस, शासन से दबाव आइस कि वहां मूर्ति हमन नहीं बढ़ा देन, वो मूर्ति ला तोड़ देबो। हमन आवेदन करेन, निवेदन करेन, हमर आस्था के केंद्र हे, हमर छत्तीसगढ़ महतारी हे, ओकर साथ स्थापन मत करव। आप मन कहिहा, आप मन के विचार होही, त आप मन स्वेच्छा से हमन ला 4 बाई 4 के जमीन ला दे देव। लेकिन ओकर बाद भी अइसे काकर दबाव हे, या हजारों परदेसिया मन अपन बाहर ले आके शासन प्रशासन के या एसईसीएल के जमीन ला कब्जा करके घर दुआर दुकान बना के बैठ गे। लेकिन अइसे का होही कि छत्तीसगढ़िया समाज अपन छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना करे बर कहे जात हे कि यहाँ मूर्ति स्थापना नहीं किया जा सके। काबर कि ये बाहरी परदेसिया मन जो अपन बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, जहां ले भी आके यहाँ बस गे हे अउ बड़े-बड़े जगह म पूंजीपति बन गे हे, नेता बन गे हे, ते मन नहीं चाहे कि छत्तीसगढ़िया मन एक हो जाए, छत्तीसगढ़िया मन जाग जाए, छत्तीसगढ़िया मन एक हो जाए। काबर छत्तीसगढ़िया मन एक हो जाही, त हमन ला झोला झंडा धर के अपन प्रदेश भागे ला लगही। तेकर पाय के बहुत दबाव हे, लेकिन हमर सेनानी मन ला मैं बधाई देना चाहूँ, हमर जिला पदाधिकारी मन ला बधाई देना चाहूँ कि हमन कहे, अगर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला कोई हाथ लगाही, ओकर घेंच काट दिए जाही। छत्तीसगढ़ महतारी के तरफ कोई हाथ उठा के देखही, ओला वही जमींदोज कर दिया जाही। अइसे हमन किरिया खाए अउ प्रशासन ला कहे कि हमर अस्मिता के साथ खिलवाड़ मत करा, ओकर बाद जो लॉ एंड ऑर्डर बिगड़ही, ओकर जिम्मेदार आप स्वयं हो। हमन आवेदन करे, निवेदन करे, नहीं समझे तो लास्ट में हमन चेतावनी भी दे कि हमर अस्मिता के साथ आप खिलवाड़ मत करा। तो जम्मो बहुत बेरा हो गए, हमर प्रदेश पदाधिकारी और जिला अध्यक्ष और हमर जिला उपाध्यक्ष और भाई मन के उद्बोधन बाँचे हे। मैं एके आप मन से हाथ जोड़ के पैलगी जोहार करना चाहूँ कि जम्मो छत्तीसगढ़िया जात पात के विदाई करके एक जात छत्तीसगढ़िया जात बन करके जुर मिल के रही, अपन हक अधिकार ला अब छीने के बेरा आगे। मांगे ले भीख मिलथे अउ छीने ले अधिकार, तो मांगे के काम अब छत्तीसगढ़िया मन नहीं करे। अब हमर अधिकार नहीं मिलही, तो जैसे ये एसईसीएल प्रबंधन शासन प्रशासन हम आवेदन करें, निवेदन करें कि हमर यहाँ 4 बाई 4 के जगह छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना बर दे दो, लेकिन हमर आवेदन निवेदन ला नहीं स्वीकार करिन, तो हम अपन अधिकार ला छीन ले। अउ एकरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जम्मो छत्तीसगढ़िया समाज शासन प्रशासन ला एक बार अउ आगाह करत हे, चेतावत हे अउ समझावत घलो हे कि छत्तीसगढ़िया मन के साथ दोयम दर्जा के व्यवहार करना बंद करो। मैं शासन प्रशासन अउ हमर एसईसीएल प्रबंधन से भी निवेदन करत हूँ कि छत्तीसगढ़ महतारी के भव्यता ला बढ़ाए बर, एकरा के सौंदर्यीकरण बर अपन सहयोग करी, ऐसे निवेदन भी मैं करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। सुरजीत भैया, आगे ये क्षेत्र में लगातार लड़ाई।